सौलून योनातान यहोवा देवेर जन इस्राएल घरवाळ से व्यारीमा मरगे कन उंदेर कारण दुख पड़तो रोवतो सांजई लगू भूको रो। मार प्रेमेर ग्वार भाई बंधो, दीमो शमूएल ग्रंथेमा दावीदेर चरित्र उज्जी चालतो छे। एली कन कजोको पुजारी, सौलु कजोको राज, ए दोई सदा चरित्रमा दुख रकाडन डगरगे जोको आदमी। अब दावीद राज वेन ताकतार ऊपर चढ़चे। देव दावीदेती करार करलिदो। इस्राएल राज्यमेन दावीदेर करार आधार वेन छे। देव दावीदेन बलायो। दावीदेमा कतराईको कमती जोर रतोई, वो देव बलायो जोको आदमी। येसु क्रिस्तु दावीदेर बेटा कन बाइबलेमा आचो लकान छे। येसु क्रिस्तु दावीदेर ताकता चढ़ेने हकदार छ जोको आदमी। दावीदेर करारज मेसिया वेताणी छे। महिमार भरोसा वूज। मार प्रेमेर ग्वार भाई बंधो, आदमीरो पाप कतरा मांदो खराब वेन छ को, ओर वडीती कसेक वेला भावटी आवच को, ई ग्रंथ आपणेने आचो मालम कररो छे। पाप घणो वेतो जाव करजू, देवेरो कृपा सदा उज्जी घणो वेतो जाव करचे। चरित्राने आधार सदा देवज। देव दावीदेने अभिषेक किदो। देव छ जोको प्रभु शमूएलेर पाळती सौलुन राजेर नाई करायो। सौलु देवेर हकमेती लंगन डगरगो जना दावीदेने राजेर नाई नियम किदो शमूएल भक्तिदार। पापी कन देव कनाई सदा केनी छेटी करेनी। रोमा पत्रिका 5मो हस्सो 8मो हारीमा छ जोको वातेउन आचो सांभळो, हापण उज्जी पापेवाळ रा जना क्रिस्तु हापण वासु मरगो। एना कारण देवेरो कृपाज। आदमीरो पाप कतरा मोटो छ को हनुज देवेरो कृपा सदा ओती घणो मोटो वेताणी छे। हनु देवेर कृपामा आदमी आवतोज वोन कतराईको जतन, कोसळ, शांति, समाधान छे। मार प्रेमेर ग्वार भाई बंधो, आदमीर मुणागे दी वक्ते छे, देवेन धोक, नतो वोन छेटी कर। दावीद वो किजोको से पापेर कारणे पस्तायो। हनुज आदमीर जीवनेमा आदमी किजोको पापेर कारणे पस्ताताणी, पापेन मान लेताणी, प्रभुडे आचो कोसळती बंचु करनो। देवज हापणेन राज, वो वा तपेनी जोको, वो भारी नम्मकमेरो देव। अगडीर शमूएल ग्रंथेमा इस्राएलेन अगडियारो राज सौलु। सौलु कतरा उंचेर जागेन गोको, अतरा हेटे वेगो। वोन वो उंचा करलिजेर वासु हेटे वेगो, हलको वेगो। आदमी अतराज। सौलु मोटो राजज, लपण देवज वोरो राज कन सौलु वळकाणी करलिदो कोनी। सौलु देवेर खातरेने वळको कोनी जूं चरित्रमा पापी वेन रेगो। व्यार करेवाळोज, लपण देवेर उंपरे हाटो मारला बड़न खराब वेगो। खराब राजनीतिमा चालो। भेजो खराब वेन तन्नेर बेटान सदा मारनाकने दिटो सौलु। सौलु किजोको खराब मांदो कामेर वडितीज ओर तन्नेरो बेटा योनातान मरगो। योनातान बापे सरीको कोनी। सौलु ओर बेटान वतोई छोड़ दच लपण ओर होदान छोड़नी। दावीद सौलु राजेने आखिरी दाड़ लगू उंचा करतो आयो। दावीद फिलिस्तीलेती भळन कसुर काम किदो। जेर वासु देव दावीदेने 7 वरस अडबी माज रकाडो। दावीद भावटीर बड़ीमा कतराईको पाटालेन सीकलिदो। देव वोन सिकायो। गोरली चरारो जोको दावीदेने देव ताकतार उंपर चढ़ारो छे। देव दावीदेने मोटो आचो नायकेर नाई करचे। मार प्रेमेर ग्वार भाई बंधो, आदि कांडम ग्रंथेनन शमूएलेर दोई ग्रंथेर वच्चे थोड़सेक पोलिकल छे। आदि कांडमेमा इस्राएल जात सरू वेरो देखाचा। ऊ शमूएलेर दोई ग्रंथेमा इस्राएल जातेने मोशार पचे अवड़ा मोटो नायक छ जोको दावीदेर चरित्रार खबरे मालम वेन छे। आतु आतु इस्राएल जात सारी सारी जगेने देवेर वजाळेने झंकाव जुं करचे। गादु कन कजोको आदमी प्रवक्ता, दावीदेन आचो दोस्तीदार, ई शमूएल ढें रेताणी देवेर खबरे सिको जोको देवेर सेवक। दावीद देवळेमा सारंगीर मळाने घणो करन देवेन महिमा करेर वासु सारंगीर से विसरावने सारंगीने घणो किदो। दावीदेर दाड़ूमा ई गीत बोलेरो कतराईको घणो वेन रे। दावीद कतराईको गीत लको। ऊ लको जोको सेमा 51मो कीर्तना कतराईको घणो वेताणी छे। दावीद देवेर दल्ले सरीको आदमी। सौलुर नाई दावीद गर्रा किदो कोनी, बड़ाई किदो कोनी, यांडो वेगो कोनी। अणा छकेर कसूर काम करतोय, वना जन्नार जन्नाज पस्ताताणी प्रभुडै माफी मांगलेवाळो आदमी। कीर्तनार ग्रंथ 51मो हंसो 4मो हारीमा दावीद केरो छे, देव, तातीज मा विरोध वेन पाप किदो छूं, तार आंकीर मुणागे मा खराब काम करन छूं। तू हक दजना नींत दारेन दिकायो छी, नेव करजना आचो दिकायो छी। 2मो शमूएल ग्रंथेमा इस्राएल साम्राज्यम कुकन घणो वेगो को देखे वासु दावीदेर साम्राज्यम देवेर संगमेने अगडियार निशान वेताणी छे। अब सेवेन आवो, 2मो शमूएल ग्रंथ 1र हंसो 1र हारीती आचो सामळो। दावीद अमालेकीयुलेन हत्या करन हाटो फरन आयो जना सौलु मरगो जेर पचे ऊ सिकलागुमा दी दाड़ रो। ये अमालेकीयुल कनावतोय झगड़ो करने लड़ाई मारेन आंगर छे। ये लूटलेवाळ चोर वेताणी छे। केनवतोय वना ये लूटलेवाळ। दावीद फिलिस्तीयुलेर मलकेमा रेरो, देवेन खातर छेनी। लबारी केन बंचेरो, कतरा बोजारो काम को, अब दावीदेने अरत वेरो छे। आसरो दिनो जको अकीशु राजेने ढोको न दजूं, ओर तन्नेर जनवुने कांई आपतीमा न लावजूं, देव दावीदेने जतन किदो। कांई करनो को मालम वेरो कोनी जे वक्ते प्रे देव साई वो, देवज आसरो वचे, साई वचे। देव दावीदेर हातेमा अमालेकीयुलेन हवाल किदो। जना दावीद उन्हें जीतन ओर वाळ सेना आचो जतनेती रखो, न तो सेवेन इजिप्ट वाळेने दास्या वेजाते। दावीद ओर वाळ छ जको सेने आचो जतन किदो, रखो। ओर पच दावीदने एक खबर आयो, ऊ कांई कतो, व्यारेमा इस्राएल्युल जीतन आये कोनी कन, हटगे कन, व्यारेमा सौलु, योनातान मरगे कन सामळते खम दावीद कतराईको दुखेती भरागो। तीनमो दाड़े लत्ता चिरलेन मातेर उंपरे धूड़ पड़न छ जको एक सौलु ढैं छ जको व्यारेर फाजे मांयती आयो। आताणी वत जको से खबरेन मालम कररो छे। ऊ लत्ता कपड़ा चिरलेन छे। ऊ धंधो करेवाळो दुखेन मालम कररो छे। ई खबर में दावीदेन कूतो, दावीद खुशी करेन वन एक मोटो इनाम दच कन ई आदमी केलदो। दावीद इस्राएल राज वच कन मालम करलेन छ जको आदमी ई, जेर वासु ओर आचेर वासु हनु वाते किदो। ऊ दावीद ढैं आताणी उंदो पड़न नमस्कार किदो जना दावीद को, तू कतेती आयो कन? जना ऊ को, इस्राएल फाजे मांयती तपालेन आयो कन को। भाईबंदो, ई आदमी दावीद ढैंती इनाम पावणो कन आयो जको आदमी, वत कांई चालो को, से खबरे माती क कन दावीद को जना, ऊ को, जनसे व्यारेमा हुबे कोनी जूं धासन डगरगे, वारसेक मरन छे, सौलुन ओर बेटा योनातान मरगे कन को। जना दावीद को, सौलुन ओर बेटा योनातान मरगे कन तोन कुकन मालम वो? जना ऊ को, म धड़ियाने अणा छकेर आयो जना सौलु ओर बरचीर उंपरे पड़न र कन को। ई आदमी छेनी जको वाते उन बुटाड़ताणी, जोड़ताणी, इनाम पावणो कन आयो जको आदमी ई। सौलु कुकन मरगो को, एन असल मालम छेनी, लपण कांई को जोड़ताणी वाते किदो, वाते कररो छे। सौलु मरगो जेर पचे, ओर मरदान दिटो विये कांई को, हनु न दिटो जूंज, सौलु मन बलायो, म अमालेकीयुड़ कन को, ओर मातेर उंपरे छ जको किरीटेमने हातेमा छ जको विसरावने तार ढैं लायो छूं कन को, लपण सौलु ओर ऊज मरगो, वन कुणी सदा मारनाके कोनी। कनावतो दावीद व्यारेमा सौलुन योनातान मरगे कन सामळो को, ओ दुखेर खबर सामळन, ओर लत्ता चिरलिदो, ओ ढैं र जको सदा हनु चिरलिदे। सौलुन योनातान यहोवा देवेर जन इस्राएल घरेवाळ से व्यारेमा मरगे कन उंदेर कारण दुख पड़तो रोवतो सांजे लगु भूको रो। दावीद सौलु राजेर विसराव न दिटो जना, ओ खबरे लबारी कन नमो कोनी जूं सासिज कन विश्वास किदो। दावीदन ओर साथ र जको से कतराईको दुख पाये। दावीद सेती घणो दुख पायो। ओर तन्नेर दोस्तीदार योनातानेर मौतेर खबर सामळताणी दावीद कतराईको दुख पायो। ओरो गुंड्या फुड़गो जूं वेगो। दावीद सौलुने कतराईको घणो किदो। वो इस्राएल राज कन दिटो। कन्नाई सदा वोने कमती करन वाते किदो कोनी दावीद। धरगड़िया सौलु दावीदेने घणो प्रेम किदो। वो प्रेमार वड़ीतीज दावीद पक्कोई रोयो। हनुज येसु क्रिस्तु प्रभु सदा यरूशलेमने देखन आंकीर हंसू काड़ो, रोयो। रोमा सरकार अन्यायती प्रभुने चामटीती मरायो, सिलवा घलायो। येसु प्रभुर दुख वेला कसेक छको के सकानी। ओर पच दावीद सौलुन योनातान मरगे कन खबर लायो जना पूछो, तू कतेती आयो? जना ऊ को, म इस्राएल मलकीमा बंचरो जको अमालेक्युड छ जको एकीर बेटा कन को। जना दावीद को, कांई डर न रजू, यहोवा देव अभिषेक किदो जने तू मारनाकने कांई वासे ओरुं प्रतार हात पाड़ो? यहोवा देव अभिषेक किदो जने मज मारनाको कन केरोची। तार मुंडीर वातज तारुं प्र गवाई, तार दमेने तू जिम्मेदारी। ये वाते दावीद केन ओर वाळी माईती एकीन बलान को, तू जान वन मारनाक कन को। जना ऊ वन मारन मारनाको। ई अमालेक्युड केरजोको वाते लबारी कन दावीदेन पक्कोई मालम। ऊ सौलुर नायकीमा छ जको आदमी, ऊ इस्राएल वच्चेला रेरो जको आदमी, एर बाप यूदार जागे प्रे ठकाणो भांदलेन रेरो जको आदमी। ई व्यारेमा मरगे जको आदमी रुंप्रे कांई विसरा लाबच कांई को कन उंदे ढें गो जको आदमी। हनु सौलुर नायकीमा रजको ई सौलुर राजेर दमेने रखणो पण मज मारनाको कन को। हनु कुणी सदा राजेन मारनाकेर छिणी, मारनाकेर सोच कनाई सदा करेर छिणी। दावीद ओर दोस्तीदार योनातान मरगो कन सामळन कतराई को दुख पायो। सौलुर तन्नेर बेटा सदा मरगे कन दावीद सामळो। ए दावीदेर साळ सौलु कुकन रतोई यहोवा देवेर वडिती अभिषेक पायो जको आदमी। अमालेक्युड दिनो जको गवाईर वडिती ऊ चावणो कन राजेन मारनाको। दावीदेर दुश्मनेने मारनाकेर लारे वन दावीद कतराई को मेचलच कन ई आदमी आशा किदो। ई अमालेक्युड दावीदेर आचो सोचेने समोर आरत करलिदो कोनी जेर वासे भावटी पड़ेरो आयो। सौलु ओर बेटा योनातान व्यारेमा मरगे जना उंदेर कारण दावीद एक दुखेरो गीत बोलो। यूदे वाळेने ई गीत सिखावणो कन वो आदमी उती को। ई गीत यशार ग्रंथेमा लखान छे। ई दुखेर गीत, ई मरगे जको वेराळुर काणेर गीत। ए गीतेमा दावीद योनातानेन कतराई को घणो किदो। सौलुर भारी आच हिमतेन सदा दावीद मोटपण किदो। अब दावीदेर नंजरेमा सौलु दुश्मनेर नई दिकारो कोनी जूं, सौलु आचो वेराळुल कन राज्यमेर वासु वर दमेन दिनो कन ओर आचो गुणेन हरदी लायो। याशेर ग्रंथ सारी वेराळुर खबरेर ग्रंथ कन केवासु। याशेर कतो आचो समोर छ जको कन रत। 2मो शमूएल ग्रंथ 1मो हस्सो 19मो हारीती। इस्राएल, तोन सणगार छ जको से तार उंचेर जागे पर हत्या वेगे, जोरवाळ पड़गे। इस्राएल आचो सणगार हत्या वो, गटलार उंपरे से हत्या वे। योनातान उंचेर जागे पर ब्यासन छा जको जोरवाळो पड़गे। योनातान मरगो, ओर बाप मरगो, गटलार उंपर कुद जको हिरणी पड़गी। फिलिस्तीलेर बेटीवो, खुशी न करजूं, सुनता छेनी जेर बेटीवो, जय कन न कजूं, ई खबर गातुमा मालम करो मत, अफकेमा बजारेमा प्रचार करो मत कन को। सौलु योनातान इस्राएल वाळ व्यारेमा मरगे जना दावीदेन कतराई को खबरी हरदी आई। गिलबोवा दड़िया वाळावो, तमार उंपर वस वतो कांई, पाणी वतो कांई, अगड़ीर फळ भेट देन छा जको, पंटा फसल छ जको, खेत सदा न रजूं वेजाए। गिलबोवा दड़ियार उंपरे कांई मलका हुगेनी, वन मारन छ जको जमी कन नाम जोरेवाळ हत्या से बगा देन छे। सौलुर हातेर तलवार बरची सदा बगा देन छे। सौलु वो व्यारेर विसरावने बगा दिनो कोनी पण वो मैला वेगो, लोईती भरागो। सौलुर अन योनातानेर तलवार व्यारेमा केनी काम देनी जू वेगो। हनु ये दोई सदा एकीनी एक कनाई सदा घणमा करलिदे कोनी जूं, मौतेमा सदा दोई भळन मरे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, सामळे जको जूनो करारी खबरी उने ये संकुसाती जोरेवाळ बंच जना, मरे जना, बाप बेटा दोई सदा कतराई को मोटो नाम काढे जकोज। सौलुन योनातान दोईर वच्चे मोटो प्रेमार जोड़ी रे, बंचेमा मौतेमा दोई सदा भळन रे, भळन मरगे। अब ये दोई दावीदेर आंकीमा कतराई को आच दिकारे छे। इस्राएल बेटीवो, सौलुर काणा रोवो, ऊ तमेने रातरो छ जको कपड़ान पेरायो, सोनेर ग्याणो गांटो तमेने घालो जको कन को। भाईबंदो, सौलुर मोटपणेने मोटो किदी जको बेटीवो, अब रोयेरो आयो। सौलुर नायकीमा बीरे कतराई को मोटपण पाई। सौलु बीरेवने मोटपण किदो। बीरेवर मोटपण जातेनज कतराई को आचो वेताणी छे। कतराई को बीरे मलकेन आचो नाम लाई जको छे। 2मो शमूएल ग्रंथ 1मो हस्सो 25मो हारीती व्यारेमा जोरेवाळ मरण छे। योनातान गटलार उंपर मरगो। योनातानेर कारण दावीद केरो छे, मार भाई योनातान, तू मन कतराई को आछो, म तार कारण कतराई को दुख पारू छूं। मार उंपर तोन छ जको प्रेमा कतराई को घणो वेन छे। बीरे दिकाळा जको प्रेमाती वो घणो वेन छे। हाव भाई बंधो, योनातानेरन दावीदेर वच्चे अवडा मोटो हियासेरो ढैरो प्रेमा छे। दावीद गोलियातुन मारनाको जनाती ये दोईर वचला आचो प्रेमारो जोड़ा बणो। योनातान दावीदेन ओर लत्तान दिनो। बीरे उर प्रेमाती योनातानेरन दावीदेर वच्चे छ जको प्रेमा सासी कतराई को मोटो वेन छे। सौलु धरगड़िया कतराई को राज्यमेन जीतन आयो। लपण अबे व्यारेमा जीतो कोनी जु मरगो। सौलु योनातान भारी हिमतेती रेन नायकी की जको नायकदारज, वेराळुज। योनातानेर भ्यान मीकालुन दावीद वाया करलिदो। लपण पच्च ऊ दावीदेन छेटी करनाकी। दावीदेर प्रेमार खबरे से सदा भावटीती भरान छ जकोज। इंदु सेमा अबीगायेल एकज आच छ जको बीर। दावीदेर साथ र जको कुणी सदा वोन छोड़े कोनी जु ओर साथ रे। भाई बंधो, सौलुर बेट बेटा से सदा मरगे कोनी, व्यारेमा गे जकोज मरगे। दावीद 12 गोत्रमेर उंपरे राज बणो। दावीद अगड़िया हेब्रोनुमा रो, ओर पचे वोतेती बदलावणी वो। इस्राएल राज्यम देवेर कल्पनामा कतराई को घणो वेताणी छे। अगड़िया देव अब्राहमेतीज टाळलिदो। अब्राहम एक कटमाळेर नाई सरू वेन एक मोट जातेर नाई घणो वो। मोशा इस्राएल जातेन घणो करेन कारण वेताणी वो। इस्राएल जातेन देवज राज वेताणी छे। लपण आदमी ए जगेन देखन, ए जगेर आचो चळचळ झांकरो जेन आशा करन, राज चावणो कन आशा किदे। अगड़ी राज सौलुज, जनेर आसार वडिती देव सौलुन दिनो। सौलुर पच दावीद, ओर पच सोलोमन, ओर पच ई जात नासेमा गो। लपण एक दाड़ेर वक्ते परे मेशिया राज्यम कतो येसु प्रभु राज्यम बणेन जारो छे। जन लोग सौलुन चावणो कन राजेर नाई नियम करलिदे तोई देवज राज कन उंदने केतु आयो। इस्राएल्युल देवेर जन, ऊ बंचरो जको देव, मूर्तिर पूजा करेन जको जात इस्राएल जात, पुजारी राज्यम, पवित्र जात ही। हनु छ जको ये जातेवाळ देवेर वाते उन सामळन, देवेर वातेमा नवन चालतोज कतराई को असीज। जूनो करारेमा पुजारी उने, प्रवक्ता उने, कतो भक्तिदारी उने, न्यायम केवाळ नायकी उने, मोटी उने, अधिकारी उने सेने नियम की जको, टाळलिदो जको यहोवा देवज। भाई बंधो, देव ये जमीर उंपरे स्वर्गलोकी राज्यमने बांधणो कन कल्पनाती छे। बाइबलेमा अगडियाती आखरी लगु ईज दर्शन दिकातो आउकुर छे। जूनो करारेमा नवो करार विंटान छे। दाणामा मोटो झाड़ विंटान छ जु। यूदा मतमेमा येसु क्रिस्तुर नियंतेर दाड़ो छे। येसु आवजना ओ राज्यम बंध छे। ईज मोटो भरोसा। जेर वासुज ए जगेमा छ जको अधिकारी उने हापण नवताणी बंचु करनो। बाइबलेमा छ जको वाती उने सामळो। रोमा पत्रिका 13मो हस्सो अगडीर 5 हारी, हर एक से आदमी हापणे पर छ जे हकीमदारुती नव्वन रेणो। कसना कतो देवज वने दिनो, पण उजी कुणसी अधिकार छेनी। छ जको अधिकार से देवज बणायो छे। जेर कारण अधिकारेमने हटायेवाळो देवेर नियमेन हटारो छे। मारला बड़ेवाळ उंदे पर वोज सजा लालेरे छे। नायकी केवाळ खराब कामेनज, पण आचो काम सारू उंदेन डर छेनी। तोन मेल वेणो कतो तार हकीमदार देवेर सेवा करेवाळज उंदेती डर छेनी जु रिये के मेल कर, जना उंदेती मोटपण कमालेची। तू खराब काम कर जना चमकन रे, वो फोकटज तलवार प्यारलेनी, कीड़ करेवाळे परे रीस दकाळेनज, उंदेने हाटो केवाळज देवेर सेवा करेवाळ। जेर कारणे से रीसे डरेने पकड़न कोनी, पण हरदेती नव्वन रेरो जरूर छे। जेर वासुज ए जगेर वडी छ जको अधिकारी उने हापण नवताणी देवेन महिमा आवजु बंचु करनो। सौलु दावीदेन कतराई को वेला घालो, लपण सौलु मरगो जना दावीद कतराई को दुख पायो। सौलुने दावीद छेटी करेवासु, लपण दावीद कनाई सदा सौलुने छेटी किदो कोनी जु प्रेम करतो आयो। प्रेम दिकाळो। दावीद सरीको आचो दल मन हापणेन सेन रेणो कन ए वक्ते पर प्रभु हापणेन सिकारो छे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, दावीदेन सौलु कतराईको वेला घालो, भावटी घालो, मारनाकणो कन दिठो, लपण दावीद कन्नाई सदा सौलुर उंपर रीस घालिदो कोनी। मार रीसेन फेळणो कन कन्नाई सदा कसी कुटरा ओर पेटेमा छेनी। जेर वासुज देव छ जको प्रभु दावीदेन कतराईको घणो आशीष देतो आंग चलातो लायो। हनुज हापण हापण दुश्मनेन प्रेम करांतो, आचो देखांतो, उंदेर वासु अर्जी करांतो, देव हापणेन कतराईको घणो आशीष दछे। दावीद सरीको दल मन तमेन सेन रेणो कन प्रभु ये वक्ते परे ओर वातेर वडिती हापणेती वाते कररो छ कन मालम करलेन आचो दलेती रेन प्रभुन महिमा जको जीवणो बंचु करो। जना प्रभु तमेन तमार कटमाळेन कतराईको घणो आशीष देन चलावछे। ये वक्ते परे देवेरी वाते सामळे जको तमार सेर साथ सोपत प्रभुरो कृपा रिये। आमीन।